presented by Fast Music. म्यूजिक बाय विकास बिहारी। माँ लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो डुमरसन। कोइले निशादी होता बाजा बहदी बुहरी धरता आचार। कोइले निशादी होता बाजा बहदी बुहरी धरता आचार। अरे बाबूजी के बात नहीं मोहनिए सखी मिलल बहला वंडा मोर भातार। अरे बाबूजी के बात नहीं मोहनिए सखी मिलल बहन सोनिया भातार। अरे बाबूजी के नई हद के मिलल सहाया साड़ी रोज पेन्हता। अरे रोजे रोज पेन्हता हो रहे घर से हरदम फहरार। मेकअप कही के दुआरा नाचे जाला यूपी। अरे जाला नाचे यूपी हो कहबो जाला छापारा बिहार। पेन्हिले लहंगा होटे बड़ी महंगा बात सुने ना हमार। पेन्हिले लहंगा होटे बड़ी महंगा बात सुने ना हमार। अरे बाबूजी के बात नहीं मोहनिए सखी मिलल बहला वंडा मोर भातार। अरे बाबूजी के बात नहीं मोहनिए सखी मिलल बहन चनिया भातार। म्यूजिक बाय विकास बिहारी। Presented by Fast Music. केतना ले कहीं विद्यासागर के रहनिया। यार सागर के रहनिया हो तो बाटे सहपाना बेहतार। भइल बाटे हे हर बेहर एकर घरावा में एकर आधे घरावा में जियल भइल बा पहाड़। विकास बिहारी के धइले बाबे मारी देखी तोरा हो सिंगार। विकास बिहारी के धइले बाबे मारी देखी तोरा हो सिंगार। अरे बाबूजी के बात नहीं मोहनिए सखी मिलल बहला वंडा मोर भातार। अरे बाबूजी के बात नहीं मोहनिए सखी मिलल बहन चनिया भातार। कोइले निशादी होता बहदा बहदी बुहरी धरता आचार। अरे बाबूजी के बात नहीं मोहनिए सखी मिलल बहला वंडा मोर भातार। अरे बाबूजी के बात नहीं मोहनिए सखी मिलल बहन चनिया भातार। माँ लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो डुमरसन।